तो पिछले 14 साल में छत्तीसगढ़ में भारतीय जनता पार्टी के सरकार हे और ये सरकार लगातार छत्तीसगढ़ में किसान मन के साथ धोखा, वादा खिलाफी करे के अलावा कुछ नहीं करिस हे। जब सरकार ह अपन घोषणा पत्र जारी करथे, ओमा किथे कि हम किसान ला 300 रुपये बोनस देबो, 2100 रुपये समर्थन मूल्य देबो, तो अपन केहे बात से अगर कोई सरकार ह अगर मुकरही अउ किसान ला ओखर नुकसान होही, तो किसान करही का? अउ किसान के आंदोलन अउ प्रदर्शन करना लोकतंत्र के अधिकार हे, लेकिन उहू किसान मन के आंदोलन ला धारा 144 लगा के डॉक्टर रमन सिंह जी ओखर मन के आंदोलन न कुचले के प्रयास करिस। आज किसान लगातार कृषि के कर्ज से अउ किसान के खेती के परेशानी से आत्महत्या करत हे। हजारों किसान मन ये प्रदेश में आत्महत्या कर लिन, लेकिन ये सरकार हे कि ओखर मन के पीड़ा ला जाने बगैर लगातार ओखर मन के मजाक उड़ावत हे। ये मन तिहार मनावत हे, उत्सव मनावत हे। जे घर म मातम होथे, वो घर में उत्सव नहीं मनाए जाए, ये छत्तीसगढ़ के परंपरा हे। परंतु रमन सिंह जी की सरकार ह लगातार प्रदेश म किसान मन के दर्द ला समझे के बजाय ओखर मन के मजाक उड़ाए में लगे हे। ये जोन मन करिन हे, वो सिर्फ एक ठन चुनावी ड्रामा हे, ओकर सिवा कुछ नहीं हे। अब भारतीय जनता पार्टी किसान मन ला जोन वादा करे, ओकर लगातार पूर्ति करत हवय। जतेक हमन वादा करे हन पिछले 14 साल में, सबके पूर्ति करे हन। 2003 में हम जतका वादा करे हन, ओला हम पूरा करेन। जनता हमन ला 2008 में जिताइस, 2008 में जोन बात कहे हन, वो सब ला पूरा कर देन हमन, त हमन ला 2013 में जिताइस जनता हर। और 2013 में जतका बात कहे हन, वो सब ला अभी पूरा कर देन। और निश्चित रूप से जब भी जोन 2018 में चुनाव होही, छत्तीसगढ़ के सब किसान मन के पूरा समर्थन हमन ला मिलही। अब भारतीय जनता पार्टी के एक बार फिर से सरकार बनही।